भरत जइसे भाई देखो, रामचंद्र जी वनवास होगे, भरत जब आइस ननिहाल से, माता कैकई बताइस, कइसे सब तरफ उदासी हे माँ, का होगे? त किहिस कि सब बढ़िया बढ़िया रिहिस बेटा, लेकिन विधाता पता नहीं कोन से ग्रहण लग गे, तोर पिताजी के जो है प्राण चले गे किहिस। भरत सुनिस पिताजी के प्राण चले गे, त भरत रोवत रोवत हाय तात, हाय तात कहत तुरंत गिर गे वो। अउ गिरिस न त किहिस, मैया, मोर बड़े भैया राम कहाँ हे? त राम कहाँ हे किहिस त बताइस न कि राम जो 14 वर्ष के लिए वनवास गे बेटा, अइसे अइसे वरदान दे रिहिसे, वरदान मैं मांगे रहे हूँ। भरत भाई देखो, जे कइसे भाई हे, तुरंत जो है सब ला छोड़ दिस दाई हो। पूरा साथ सब समाज के साथ जो है भगवान भैया ला, रामचंद्र जी ला लाय बर वनवास में चले गए। सब ला त्याग दिस, वनवास में गिस। तब रामचंद्र जी कर गिस त राम ला कथे, भैया, मैं अपराधी हूँ, अगर मोर जनमे नहीं होय रहतिस त आज ना आपके वनवास होतिस, न पिताजी के देहांत होतिस। अतकी काम कर दे मोर भैया, 14 वर्ष के वनवास में मैं रहि जथों। अउ तेह जो है वापस अयोध्या चल दे, ते कम से कम मोर पाप ह धुल जही। अइसन भाई राम किहिस, अउ किहिस कि 14 वर्ष के बाद आय के बाद भी मोला बंटवारा मंगली कबे भैया, त एक काम करथों, मैं जीवन भर जो है ये जंगल में रहूं, लेकिन तेह वनवास चल दे। राम ह किहिस तहां भरत ल किहिस कि भाई, आज ते मोर करा हस ना कि मोला वापस चल दे कहिके, त सुन भाई किहिस, त का आज हमन बंटवारा करबो किहिस। राम किहिस भरत ल कि आज हमन बंटवारा करबो भाई। अउ बंटवारा शब्द के जब बात भरत सुनिस न, टप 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 आंसू बहत रहय दाई हो, टप टप आंसू बहत रहय, नीचे में गिर के कथे, भैया, का चीज के बंटवारा करबे? जे राज्य ला, जे धन ला, जे संपत्ति ला ते छोड़ के आज भैया, आज महूं छोड़ के जंगल में आहों, अउ ते आज बंटवारा कथस, आज ते बंटवारा करबो कथस भैया, का बंटवारा करबे बता? मोला कुछ चीज नहीं चाहिए भैया। त राम ह किहिस, भाई, ये दुनिया वाला मन संपत्ति के बंटवारा करथे, लेकिन आज हमन विपत्ति के बंटवारा करबो भाई, विपत्ति के बंटवारा करबो भैया। त ये भाई अउ भाई के प्रेम ल देखो, अइसन सुघर। त ये होथे प्रेम। आज हनुमान जी देखिस कि मोर पिताजी के ये जो है कोन मित्र हे, त पिता के मित्र पितृ के समान होथे। हाथ से स्पर्श कर लिस, अउ स्पर्श करके किहिस कि प्रणाम पिताजी, आज मैं रामचंद्र जी के कार्य ल करे बर जात हूँ, अउ जब तक राम के कार्य नहीं होही, तब तक मोर जीवन में विश्राम नहीं किहिसे।